ले, सत लगे चेभिया दिन चारा नहीं दिन घरे लेके बांध दहूँ। एगो तो तुम्हर कुदई का टेंशन और ऊपर से मोर टेंशन। अरे का करंव, कैसे करंव मैं, समझ में नहीं आता है। साला दोगला सचिन, मैं सोच नहीं रहे ते एकस करबे, मोर सेटिंग कितना पहले से सेट करके रखे हस। रुक जा साला, एको दिन किरण सन तोला मिलन दे, छोड़ों नहीं ओ दिन। बस, अब बहुत होय गिस। अब तुमन दोनों झन का जिंदगी में जहर घोल के रहूं मैं। ए साला ललपोंधिया बंदरा छेरी के भितकार दिस, साला उते उते छेरी कूद देन। बे भरत। हाँ बे। मोर छेरी के देखे का? यही बाटे दो बे, काकर काकर छेरी मन कूदत रही। अगर मैं बंदरा मन ला खात रहते तो खाई खत्म कर देते। अबे नहीं यार, वो तो मोर पूर्वज मन रहिन। यही साला भरत हर बंदरा ला खाही। चुप बे, तोरे दाऊ हर खाल बंदरा ला कोई। कैसे बे भरत, तैं किरण ला प्रपोज की का करे रहे? ले का होइस, बता ना बे। शेखर, फिर दोबारा ये बात ला खोलबे मत करबे। सुने तब ना ही बात ला बोलत हों बे, कल थोड़ी ना बोलते हैं। का बात सुने रहे बे? चुप बे, नाला, जुबान संभाल के बात कर। का बे शेखर, मैं किरण ला पटक नहीं सके, एकर बाद मोला नल्ला बोलबे बे? किरण अउ सचिन दोनों झन मिल के मोला धोखा दिन। सचिन तो दोस्त जाके भी दोगला वाला काम करिस बे। ओ कैसे बे? सचिन हर किरण के पहले से सेट करे रहिस, लेकिन मोके बताइस नहीं। लेकिन हर एक बार गुल नहीं सोचिस बे कि मोर दिल में का बीतही। अब का बताऊं यार, सचिने से मोला ओकर साथ मिलवाए रहिस। पहले च नजर में मैं ओके पसंद करे लागे बे, और जान से भी ज्यादा मोके पसंद आइस। अब ये बात ला सुन ले ना शेखर, सचिन के भी बता देबे। हाँ बे, महूं जात हों छेरी मन देखे। ना किरण, कल काबर मिले बर नहीं आए? अरे कल मोर दाऊ हर मोके धोखा दे दिस, ओकरे वजह से नहीं आय पाए, आते तो रहे। सचिन, ते मोर ऊपर बहुत शक करथस कस लगेल। अरे ओकर संगे कब के हों, कब के हों कि फलाना लड़का संग एकस ओकस के? कुछ बोले नहीं हों तब फिर काबर बोल रहस? अरे लेकिन मोके एकस लगेल। किरण, ते फालतू कर मोर ऊपर शक करे के बंद कर दे, फालतू कर इल्जाम लगात रहथस। तैं मोर सांवरिया हवस, अउ हमेशा रहबे, भले दुनिया कर कोनो ताकत भी हमन के अलग नहीं कर सके, अगर तैं साथ देबे त। काबर, भरत पसंद आ गिस का? मोर से अच्छा है ना हो? अरे मैं नहीं, तैं शक करत हस मोर ऊपर। हट, मैं जात हूँ बस। ए किरण, सुन ने। अब का इरादा है? हट, हट, मोके लाज लागे, मोर उमर भी नहीं होइस हे। हट। का करत हस? चल। हट, हट। का हो, चल ने। हट। अबे, ये साला मन का करत हवे एठन? अबे शक से करते हैं हवस बे। कैसे बे शेखर? कैसे बे साला, तुमन एठन प्रेम लीला रचात हा? अबे ऐसा कुछ बात नहीं, ते तो जानथस। बस बे सचिन, तें लजाथस तेला मैं जानन। अबे भरत के साथ आज मोर बहुत कुछ कांड हो जात रहिस बे। कैसे बे, तोके कुछ बोलिस का? अबे मोके नहीं बोलत रहिस बे, तुमन दोनों झन के बोलत रहिस। भरत हर का कहत रहिस बे? अबे तुमन दोनों झन के जिंदगी में अब जहर घोल के रख दूं कहत रहिस बे। अरे मोके पता है यार, अब कैसे करबे जहर घोली तेला। अब अपन दोस्त रहिस, मानत हूँ मोर से गलती होइस, मैं नान रोट गलती करें लेकिन बड़े रोट गलती हो गइस। अबे भरत हर मोके रोई रोई के बतात रहिस बे। अब का करबे यार, जहर घोलिच देही तेला। मोर दोस्त रहिस ओहर, मानत हूँ कि मोह गलती करें, ओके केते कोशिश करही कहिके मैं देखत रहे, नान रोट गलती हर बड़े रोट हो गइस। अब कैसे करबे? अब जहर घोली देन घोली दे, अब कैसे करबे? लान तो माखुर मकरी दे। का? ये माखुर खाथस? अरे नहीं, हमन तो इसने तो मजाक करथन, कैसे बे? हाँ बे। अबे सचिन, तोके एगो बात कहूँ का? जंगाबे मत। बता ना बे। अबे, तू अतेक बड़े तो हो गे, लेकिन तनको बुध नहीं आय बे। ओ कैसे बे शेखर? काबर ओकर बोलत हस? अबे सचिन, तोर से छोटेच लड़की मन ला काबर पटाथस बे? अरे यार, मोर से पहले और कोई सेटिंग ला कर लिस का? अरे नहीं, मैं इसने तो कहत हूँ। चल बे शेखर, हमर घर डगर, आज के हमर घर डगर बिल्ली के, चल, चल। अबे ये तोर से छोटे उमर हे बे, एके देखी ते मन का कही। जा तो रास्ता में। चल, हमन जाबो। मतलब इंसान अपन मतलब बर बलाही, हमला चल चल कहत रही। ए मोर सांवरिया, तोर बिना नींद नहीं आवे सांवरिया रे। हाँ। साला सचिन, अबे मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजे बे? साले भरत, मोके एक का बता दस, छोड़ बे। साला नहीं तो का करहूँ बे तोके, मोर कॉलर ला पकड़त हे। साला आज ते मोर हाथ लगे, आज तोके नहीं छोड़ों बे। तोर का बिगाड़े हूँ बे, का बिगाड़े हूँ बता तो। अबे पहले नहीं बता सके तो बता कि केरल में पटाए हूँ कहिके, मोला धोखे धोखा में रखे। अबे बताए किच वाला रहे बे। एक खा के बता बे। तोर वजह से मोर दिल ला कितना ठेस पहुंचिस हे मैं ही जानत हूँ। मारहूँ साला के मुड़ी फाट जाही। महू तोर दोस्त रहे बे, मार के देख तो साला नहीं तो। साला नहीं तो। अबे दोस्त अबे के नहीं मारही कथस बे। अबे भरत छोड़ बे, तोर मार जाहूँ बे। अबे मरुआ कैसे तो आए हबे। छोड़ साले। अबे हट साला नहीं, साला मोके मरुआ बे। साला दोगला सचिन, मोर ऊपर अटैक कर दे बे। एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी। तो कैसे सोच ले बे, मोके मारे कर साला नहीं तो। साला नहीं तो, ते कभी मोर दोस्त रहे बे, अउ मोके मारे का बे साला नहीं तो। अबे यही बात ला पहले बता दे रहते तो नहीं बने रहतिस बे। अबे तो बताए के वाला रहे बे, नहीं बताए पाए तो मैं का करों बे, साला मोके नहीं दे तो। यही बात ला पहले नहीं बता सकत रहते बे, तो मैं किरण से माया ही नहीं की रहते। तो माया के मजाक बने के रही का? साला सचिन एक दिन ऐसा मारूँ ना कि पूट कर दे। तो मोके मार के मरुआ बे। भरत तो सचिन हवे, वो साला मन एक मिनट जान ले हमला करे। अबे, अबे भरत, अबे सचिन, तुमन काबर लड़त हवे? बात तो सुनाबे मोर। साला ला मैं छोड़ों नहीं यार। बात तो सुनाबे तुमन। अबे छोड़ बे साले। अबे छोड़ बे, मोर बात तो सुन। एला मर जाहूँ तबे मोला शांति मिली। छोड़ बे। अबे हट साले तो। आजा तू भूल जा। अबे साला, मोर बात तो सुन बे। मैं तो मारूंगा आज तुमन। तो आज मैं ला छोड़। साला मोके मारबे तो देखत रहूं बे मैं। तोके नहीं मारूं साला। अरे बाप। साला नहीं तो। अबे छोड़ अबे। अबे। छोड़ ना बे साला, क्या जिंदा नहीं छोड़ों मैं। अबे यार, अबे। का सोच के बे? साला, साला नहीं तो किरण के पटा नहीं सकिस तो मोके मारबे बे। साला नहीं तो। अबे, कौन अबे? अबे साला दम है तो मोके मार के देख ना बे साला नहीं तो। देखो लड़की के वजह से दोस्ती में दरार आई बे। साला नहीं तो। का समझ के रखे बे? अबे छोड़ा ना बे। अबे साला ते हमर बीच में, ये हमर बीच में का पड़ा था बे? मर मर जावे साला, हट ना बे ते। साला नहीं तो। साला मन तो ऐसे में नहीं माने। मैं जात हूँ किरण के बुलाहूँ। छोड़, छोड़, भरत, छोड़, छोड़, भरत, छोड़। छोड़, छोड़, भरत। उठ सचिन, उठ। दोगला भरत, तोला तो बढ़िया समझात रहे, लेकिन ते तो हरामी निकले। ये तो मोर सन पटे कर जगह सचिन सन पहले से पट रहे, तो मोर सन कहाँ ले पटबे? ओकर चलते एला एकर जान लेके मैं तुले। अरे ते तो दुश्मन ला नहीं मारे हस, ते तोर दोस्त ला मारे हस। हाँ, मोर भाई रे की दोस्त रे, एकस काम करे दिन पिटाबे करही। अरे ते कोन इंसान ला मारे हस, ते जानत नहीं हस। अरे जानत हँव एकर कस गद्दार ला कथस। अरे तैं सच्चाई सुने के चाहत हस ना तो सुन। रोज दिन तो मउहा फेंटन बलायल, आज काबर जंगल कती बलाइस हे? ओकर कुछु इरादा तो नहीं होही? चल, ओमे भी मोरे फायदा हे, लेकिन यही ठन ला तो कहे रहिस, अभी तक तो दिखना चाहिए। हमेशा आगे आय, आज कइसे पिछाइस हे। अभी तक नहीं आत हे। एक तो जंगल धरी बुलाइस हे। कैसे सचिन, आज मोर से आगू कैसे पहुंच गे? अरे, एक तो जंगल धरी बुलाए हे सुनसान जगह में, एक तो डरे जीव धुकुर पुकुर करत हे, ऊपर से इतना देर तक इंतजार करात हस, आखिर का बात हे? अरे, तोर से कुछ जरूरी बात हे। महू के तोर सने कोई जरूरी बात हे, बोलों का? बोल। देख किरण, अब बहुत होइस, ते मोके छोड़ के ना सचिन ठन चले जा। मैं काबर जाहूँ? अरे सचिन, ते का बोलत हस? मैं तोके पसंद करन, ओकर ठन कइसे खुश रह सकत हूँ? अरे मोके पता हे रे, ते मोके पसंद करथस, लेकिन ओकर खुशी बर एक बार ते सोच के तो देख। अब ओकर दुख मोके देखे नहीं जाए। तै मोर बात नहीं मानस ना, तो मोर मारा मुंह देखबे, मैं नहीं जानों। हाँ ठीक हे, मैं तोर खुशी बर ओकर ठन जाहूँ। का? ते सही में ओकर ठन जाए बर तैयार हस? हाँ, जाहूँ तोर खुशी बर। ठीक हे, लेकिन भरत के बात के पता चले के नहीं चाहिए। हाँ। वाह सचिन वाह, तोर कसिन तो कमीना आदमी कभी नहीं देखे रहे। वो कइसे? किरण, अगर ते मोर मया कर इज्जत करथस, then more बात जरूर मानबे। नहीं जा तो कोनो एक बुढ़ता गए समझ। सचिन, सुन तो। सचिन, मैं चल तो जाहूँ, लेकिन जिंदगी भर तैं दुख देबे। किरण, लेकिन ये बात हमर दोनों जन के बीच में रहना चाहिए, भरत के पता चले के नहीं चाहिए। हाँ बाबा, मैं पता चले के नहीं दूँ। हाँ, तो मैं जात हूँ। मोके तो अफसोस ए बात के हे, मैं तोर सन कुछु नहीं कर पाए। का के हे? कुछु नहीं के, मैं भी जात हूँ। ए, मोर से का हो गिस? सचिन, ए चल, सचिन, सचिन, उठ। मोके माफ कर दे यार। तो कसन गद्दार भरत ए, नहीं सचिन। देखना बे। सचिन, मोर भाई, मोके माफ कर दे यार। भरत, ते पछताबे, तोर प्यार मिलिस ना तोर दोष मिलिस।